बीते 3 दिन से लापता मेटली नगेश्वरी बगान कर तृणमूल पंचायत सदस्य जगतपाल बड़ाई कर मृतदेह पावल गेलक घर कर एगो कुआं से। लापता जगतपाल के हर जगह तलाश करे कर बाद में भी उकर कहीं खबर नहीं मिललक और आज अचानक एगो कुआं से उकर मृतदेह बरामद होलक। घटना से पूरा इलाका में दुख और आक्रोश कर माहौल है। परिजन मने आरोप लगालाई कि 3 दिन से पुलिस प्रशासन एगो लापता अबदिन के खोजे नहीं सकलक, जबकि उकर लाश गांव कर ही एगो कुआं में रहे। एकरे साथ ही परिजन और गांव वासी मने थाना के घेराव करके जगतपाल बड़ाई कर हत्यारा के जल्द से जल्द गिरफ्तार करे कर ऊपर जोर दिलाई।